दव पेरी होरमा कुँड़ुख़रिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम पुथी एरा लक्कत कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना, और इदिन टूड़कस रअदस प्रोफेसर महेश भगतस। तो इया नाम इन्ना पाँचवा पार्ट एरोत, और पाँचवा पार्ट नू नमा गे इया अख़ना रई कि कुँड़ुख़ कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना। तो नम्है कुँड़ुख़ कत्थपंडी रई, इद एकासे कुन्दरा और परदिया, इदिन नाम अख़ना गही शुरू ननोत। एकदम ओरे ते, एकदम जड़ सोर ते। तो बचआ की मेन्तादन, तो बचआ की मेन्तादन अदिन एक दू बार नीम भी मेनके लोके, ताकि ईद बढ़िया से एकदम जिहन नू ओक्को कालो। और वीडियो दव लग्गो होले लाइक, सब्सक्राइब और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। लेकिन लाइक जरूर ननके, लाइक ते एंग्है मेहनत गही पता चल रई। तो लगे ओरे नन्दन, इसन मइय्याँ बढ़िया से इसन तिंका चिका रई कि कुँड़ुख़ कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना। तो नम्है कुँड़ुख़ रई अद एकासे कुन्दरा और परदिया, अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। तो ओरे नन्दन, एकअम बेलखा अरा एकअम जातियर गही कत्था अरा कत्थपंडी तान तानिम कोहाँ का सन्नी मल मनी। कत्थन कछनखरओर तामिम अदिन कोहाँ मलता सन्नी कमनर। तो इसन बाचकी रई एकअम कत्था तान तानिम कोहाँ या छोटे मल मनी। अदिन आ कत्थन कछनखरओर दिम अदिन कोहाँ या छोटे ननर। जैसी बात रई, अक्कुन नम्है कुँड़ुख़ कत्था दिम रई। इदिन नाम अगर होरमत कुँड़ुख़ कछनखरओत होले तबेम नम्है कुँड़ुख़ कत्था परदो। अगर नाम ई कुँड़ुख़न नाम धीरे धीरे मल कछनखरओत और हिन्दी करिम कछनखरओत होले नम्है कुँड़ुख़ एन्देर मनो कालो, धीरे धीरे दबरओ कालो और कुँड़ुख़त भुलरओत कालो और नम्है ख़ोंड़हा हूँ मा परदो और नाम कुँड़ुख़त हूँ एकत्र भुलरओत कालो। तो इसीलिए एन्देरअम हनी आलर दिम इदिन कछनखरनर आ भाषन दरे अदिन कोहाँ छोटे नन्नर। मुन्द एरदत, एकअम ख़ोंड़हा परदी होले अदी गही कत्था अरा कत्थपंडी हूँ परदी। तो एकअम ख़ोंड़हा परदी होले अदी गही कत्था और कत्थपंडी हूँ परदी। ईद गा एन्नेम जैसी बात रई, पढ़ते के साथ ही पता चलरआ लगी। मुन्द एरदत, पहें ई बेलखा मलता ख़ेख़ेल नू अक्कु गूटी एका कत्था हूँ बेगर टूड़म मल परदकी रई। मगर ई राजी नू बआ लगे इसन कि एकअम भी कत्था बिना टूड़म, बेगर टूड़म अक्कुन गूटी मल परदकी रई। एन्ने बआ लगी। फिर मुन्द एरदत, औंगे नम्है कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी हूँ बेगर टूड़म मल परदो। तो औंगे नम्है कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी हूँ बेगर टूड़म मल परदो। पुरखर इकलअम टूड़ा अख़आ लगियर का मला, अदिन अक्कु गूटी ने हूँ तेंगा पोलनर। तो कुँड़ुख़र इकलअम टूड़ा ओंगा लगियर का मला, अदिन अक्कुन गूटी ने हूँ मल तेंगा पोलकरनर। इदिन बाचा कि पोख्ता यानी एकदम गारंटी के साथ ने हूँ अक्कुन गूटी मल तेंगा पोलकरनर। मुन्द एरदत, पहें इदना मानी नीम का एका बेरिन्ती पुरखर गही पता लग्गी, आ बेरी तिम ती कुँड़ुख़ कत्था अकय परदका अरा गोट्टा बेलखा नू बिड़रकी रहचा। मगर ईद बआ लगी कि एका बेरी तिम नम्है कुँड़ुख़र गही पता लग्गी, आ बेरी तिम नम्है कुँड़ुख़ कत्था अकय बिड़रकी रहचा एकदम। कुँड़ुख़ कत्था गही तंगआ एक सिक्की हूँ रहचा। एन्ने पता लग्गी, कुँड़ुख़ कत्था गही तंगआ एक सिक्की हूँ रहचा और एन्ने पता लग्गी, एन्देरगे का एका बेड़ा नू कुँड़ुख़र मोहनजोदड़ो अरा हड़प्पा नू रआ लगियर, आ बेड़ा नू पखना गुट्ठी नू हूँ टूड़ा कुद्दा लगियर। एका बारी कुँड़ुख़र मोहनजोदड़ो अरा हड़प्पा नू रआ लगियर, अबकी कुँड़ुख़र पखला गुट्ठी नू हूँ टूड़ा कुद्दा लगियर। आदिम इन्नेला पता लग्गी, पहें अदिन अक्कुन गूटी अख़आ पोलकर रअनर, पहें अक्कुन गूटी पखल ता टूड़कन अख़आ पोलकर रअनर आलर। ई कत्थन अकय मिही ती पोर पोर बेद्दना अरा अख़ना गही चाड़ रई। तो ई कत्थन अकय मिही ती अकय जैर सुर ती अख़ना गही चाड़ रई बेद्दर की। कुँड़ुख़र सिरजन बिरजन बेड़ा तिम ओन्द गुसनुम रआ पोलकर रअनर। तो कुँड़ुख़र सुरु तिम सिरजन बिरजन बेड़ा तिम ओरे तिम ओन्द गुसन रआ पोलकर रअनर। तो एन्देर चड्डे मल रआ ओंगकर रअनर। तो कुँड़ुख़र एरा अक्कुन एन्देर चलते मल रआ लगनर, इदिन बचआ की मेन्तन चिदन। तो इसन ईर हुरमी बेड़ा बरगीर गने लग्गा नखरना चड्डे अज्जु इज्जु बोंगोर नखरनुम रहचर। तो कुँड़ुख़र एन्देर रहचर, इबड़र हुरमी बेड़ा बरगीर गने, यानी अंग्रेजर गने लग्गा नखरना चड्डे अज्जु इज्जु बोंगोर नखरनुम रहचर। अक्कु their मना रआ लगनर। अक्कुन धीरे धीरे आराम ओन गुसन रआ हेलरकर नर। मना उंगी का एन्ने चाड़ेम इबड़ा हुरमी एबसरा केरा होओन। मतलब मना उंगी कि इबड़ा चाड़ेम हुरमी खतम मंजा केरा, मुंजरा केरा। अन्तले एवंदा मल्ला एवंदा चान ख़ोख़ा केरमे केरमे कुँड़ुख़र अउरो परदा उसगा हेलरर होओन। मतलब चाड़े कुँड़ुख़र अउरो परदा उसरा हेलरर, अउरो बढ़रा हेलरर। पहें इतरा कुँड़ुख़ कत्था नू टूड़का पुथी गुट्ठी गही ती पता मल लग्गी। पिसा पिसा 1868 ईस्वी चान ती इतरा कुँड़ुख़ कत्थन अरा कत्थपंडिन टूड़ना कुदना गही जोक जोक पता लग्गी। यानी 1868 ईस्वी चान ती नम्है कुँड़ुख़ कत्था टूड़ना गुट्ठी ईद जोक जोक यानी कुछ कुछ पता लग्गी। एका बेड़ा नम्है नागपुर बंगाल सरकार गही सीमान नू रहचा, आ बीरी अंग्रेज सरकार मिशनरीन मलता चाह बगान गुट्ठिन्ता कुँड़ुख़र गही कत्थन अख़ना गही चाड़ बुझरा। यानी एका बारी अंग्रेज सरकार रहचा, बाकी मिशनरीन बाचा कि कुँड़ुख़र गही कत्थन टूड़ा लिखा और अबड़र कत्थन बुझुरना नमा गे चाड़ रई, तबे न कुँड़ुख़र करे काम गुट्ठी होआ ओंगोर। इन्ने बार की अबड़ारिन टूड़ा बाचा मिशनरीन। कत्थन बेगर अखाम कुँड़ुख़र ती नलख ओथरआ का आर गही मझी नू नलख नन्ना ओत्था रहचा। तो कुँड़ुख़र गही कत्थन अखाम बल्लालियर अदिक चड्डे काम नलख नन्तआ गे या एन्दराम भी अबड़र गने नलख नन्ना अकय ओत्था रहचा, अकय कठिन रहचा। औंगे अंग्रेज सरकार कुँड़ुख़र गही पत्त नू तमन अख़आ गे पेसचा। यानी हने अंग्रेज सरकार एन्देर नंजा कि कुँड़ुख़र गही बारे नू अख़आ गे पेसचा और टूड़आ गे पेसचा। मुन्द एरदत, औंगे अंग्रेजर सरकार कुँड़ुख़र गही पत्त नू तमन अख़आ गे पेसचा का कुँड़ुख़र गही अयंग कत्था टूड़ा नेकआ, कुँड़ुख़र गही अयंग कत्थन टूड़ा नेकआ एन्ने बार की। ख़ने गा अंग्रेजी एक इदा तो रोमन ती टूड़ा हेलरर। अंग्रेजर एन्देर नंजर, अंग्रेजी एक रोमन ती टूड़ा हेलरर। इकला हूँ मल टूड़का कत्थन टूड़ना अकय ओत्था नलख रहचा। इकला हूँ मल टूड़का कत्थन टूड़ना अकय ओत्था नलख रहचा। पहें मुन्द टूड़र अड्डे चोख मन्नू कप्पा कुद्दा कुद्दा कुँड़ुख़ कत्था गही ओर पंजड़न बिद्दियर की बिद्दियर की टूड़ा गे ओरे नंजर। कप्पा कुद्दना ती ख़क्खरा का कुँड़ुख़र द्रविड़ जातियर गही खुटिन्ता आलर तलनर। तो ईद भी एक नंबरे सवाल मनी, कुँड़ुख़र एका खुटिन्ता आलर तलनर, तो कुँड़ुख़र द्रविड़ खुटिन्ता आलर हकनर। इदिन भी सवाल मनी, तो इदिन अख़ना रई, एक नंबरे सवाल मनी। अन्ती द्रविड़ जातियर गही कत्था लेखम कुँड़ुख़र गही कत्थ हूँ जोक जोक जुमरी। द्रविड़ कत्था ता जातियर लेखा कुँड़ुख़र गही भी हन्ने कत्था भी जोक जोक जुमरी। कुछ कुछ। ख़ने गा ई टूड़र दखिनहा द्रविड़ जातियर गही कत्था बिल्लिन अरा नन्ना टूड़का गुट्ठिन उटकअर बेद्दा हेलरर। हने कुछ मिलरआ लगिया, हने अबड़र गिन भी उटकअर की तनी सुना बेद्दा हेलरर। 1868 ईस्वी चान नू रेव एफ बच नामे ही German missionaries Asiatic Society of Bengal गही जर्नल अंक 35 नू Brief Grammar and Vocabulary of Oraon Language टूड़र चिपताचस। तो शुरू नू, सबसे शुरू नू, सबसे मुन्द नू ने चिपताचा ओरे नू, तो इसन 1868 ईस्वी चान नू रेव एफ बच नामे ही German missionaries Asiatic Society of Bengal गही जर्नल अंक 35 नू Brief Grammar and Vocabulary of Oraon Language टूड़र चिपताचस। तो इदिन नमा गे हन्नी अख़ना अकय चाड़ रई, जिहा नू उइके लेके याद उइना ले होना रई। मुन्द एरदत, इदी ख़ोख़ा 1874 ईस्वी चान नू रेव ओ फ्लैक्स नामे ओर्त German Missionaries and Introduction to the Oraon Language नामे कुँड़ुख़ कत्थ बिल्ली कत्थायन पुथी टूड़र कुँड़ुख़ कत्था गही बलिन कुल्लियस। दरा कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही ऊखा डहरेन बिल्ली नंजस। इदी ख़ोख़ा पादरी ई द्रोयसस कुँड़ुख़र गही खुटिन्ता मलतो गे ओन्टा पुथी टूड़ियस। 1890 ईस्वी चान नू पादरी एफ होन नामे जर्मन साहेबस कुँड़ुख़ ग्रामर कत्थायन टूड़ियस। इबड़ा हुरमी रोमन सिक्की नू टूड़रा। औंगे ना इबड़ा हुरमी अंग्रेज मिशनरीर अरा नन्ना नन्ना जातियर गे कुँड़ुख़ सिखरआ गे टूड़रा। तो इबड़ा हुरमी रोमन हन्नी भाषा नू टूड़रकी रहचा। मुन्द एरदत। नम्है कुँड़ुख़र गही अख़ना अरा चाड़ लेखा इबड़ा पुथी मल रहचा। तो इबड़ा रोमन नू रहचा, तो नम्है कुँड़ुख़र गही अख़ना लेखा इबड़ा पुथी मल रहचा। दुरेसस लोहरदगा नू कुँड़ुख़र मझी रअर की कुँड़ुख़ कत्थन सिखरस। ओन्टा दुरेसस रहचस आस लोहरदगा नू कुँड़ुख़र मझी रअर की कुँड़ुख़ कत्थन सिखरस। अन्तले ख़ोख़ा नू ईसिम बैबस पुथिन कुँड़ुख़ कत्था नू तर्जुमा नंजस। तो ओन्टा बैबस पुथी रहचा अदिन फिर ईसिम कुँड़ुख़ कत्था नू, मतलब अइय्या जे रहचा अदिन इदिन ईस कुँड़ुख़ कत्था नू टूड़चस। ईद देवनागरी सिक्की नू टूड़रा, इदिन देवनागरी सिक्की नू टूड़चस। ख़ने गा कुँड़ुख़र बचआ हेलरर, ख़ने कुँड़ुख़र बचआ हेलरर। पहें इदिन गा खिस्तानर इकला बचआ हेलरर, मतलब खिस्तानर एकले बचआ हेलरर। सरना कुँड़ुख़र तरा ईद पोल्ला चाड़ा, सरना कुँड़ुख़र तरा ईद पोल्ला बीड़रा। मुन्दा कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी टूड़ना गही तिहा गा परदनुम केरा, और अकय दव दव पुथी टूड़रा और कुँड़ुख़ कत्था गही परदना डहरे पंगे मन्नुम केरा। फिर कुँड़ुख़ कत्था टूड़ना गही ओरे मंजा केरा, फिर कुँड़ुख़ कत्था परदनुम केरा। तो एन्देर एन्देर पुथी एकासे एकासे इसन हनी टूड़नुम केरकी रई अबड़न नाम अक्कुन बचआ बचआ अख़ोत। तो एरदत 1900 ईस्वी चान नू होन साहेबसिम कुँड़ुख़ बकमोट टूड़र 1904 ईस्वी चान नू बीड़चस। 1905 ईस्वी चान नू होन साहेबस गही कुँड़ुख़ फोकलोर बीड़रा। एका ईस्वी चान नू? 1905 ईस्वी चान नू। 1924 ईस्वी चान नू ए ग्रिगनाड साहेबस गही कुँड़ुख़ बकमोड़ अरा कुँड़ुख़ कत्थाइन चिप्रा दरा उरखा। फिर 1931 ईस्वी चान नू ग्रिगनाडस उराँव फोकलोर नामे ख़ीरी पुथी टूड़र बीड़चस। इबड़ा हुरमी पुथी हूँ रोमन सिक्की नू चिप्रा। औंगे इबड़ा पुथी गुट्ठी हूँ कुँड़ुख़र तरा पोल्ला ताघरा। इबड़ा हुरमी रोमन नू हनी चिप्रा, इदी चलते कुँड़ुख़र तरा पोल्ला ताघरा। 1930 से 1935 ईस्वी चान गही मझी नू धर्मदास लकड़स पुथी टूड़ा गे उसुक पुसुक मना हेलरस। मुन्द एरदत उसुक पुसुक मंजस ने धर्मदास लकड़स और चोचस, यानी कुँड़ुख़ डंडी हनी, अरे कुँड़ुख़ टूड़ा गे चोचस। ईस कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी अरा कुँड़ुख़ गही साही डंडी गुट्ठिन खोड़चस। ईसिम कुँड़ुख़र गही महबा अड्डा रुइदास गढ़े एरा केरस दरा उरी खुदिन टूड़ियस। ईस कुँड़ुख़र गही पत्त नू कुँड़ुख़ कत्था संगे संगे अकय बग्गे हिन्दी कत्था ती हूँ पुथिन टूड़ियस। एन्ने ती कुँड़ुख़र कत्था ही गही महबा अरा एम्बा बीड़रनुम केरा। तो धर्मदास लकड़स एन्देर नंजस हुरमी ती मुन्द ने, एन्ने भी नम्है क्वेश्चन बरआ ओंगी, हुरमी ती मुन्द, हुरमी ती पहिले ने नम्है कुँड़ुख़ टूड़ना ओरे नंजा। तो इदिन धर्मदास लकड़स, एन्ने नम्है हने सवाल बरओ, तो इदी गही उतारा चिन्ना रई। तो इसन धर्मदास लकड़स एन्देर नंजस हिन्दीन भी पुथी लिखचस और फिर एन्नेम नम्है कुँड़ुख़ कत्था, अयंग कत्था बीड़रा हेलरा, बीड़रनुम केरा। मुन्द एरदत। 1937 ईस्वी चान नू सामुएल रंकस कुँड़ुख़ सिक्की एक ओथरआ गे अकय लाड़ चाड़रस दरा अकय तिहा नंजस। ईस कुँड़ुख़ सिक्किन गड़चस अरा कंक नू सिक्किन खोदकाचस की चरपा नू चिपताचस। ईद राँचीता गोस्सनर चर्च नू चिपरकी रहचा। ई सिक्की तिम पुथी चिपरा की उरखा ख़ने बच्चका कुँड़ुख़र ई सिक्किन टूड़ा गे रिरियारआ हेलरर। ने पढ़चका कुँड़ुख़र इदिन ई हन्नी पुथिन टूड़ा गे रिरियारआ हेलरर। एरा गे हूँ सिक्की सोबचा पहें टूड़ा गे मल सरचा। औंगे इदिन अम्बियर। ओत्था कत्था गा ईद मंजा का पुथी टूड़र ई पुना कुँड़ुख़र कुँड़ुख़ सिक्की ती चरपा नू चिपना मल बंचा। ढेर बग्गे ढिबा लगाबअर की ने सिक्की कमतआ ओंगो। एन्नेम एरर की कुँड़ुख़ लूरगरियर आ बेरिन्ता डिप्टी कमिश्नर गुसन केरर। आसिन उरी खुदिन तिंगियर ख़ने आस बाचस, ई पुना सिक्की तीम कुँड़ुख़, नीम कुँड़ुख़ कत्थन बीड़आ पोल्लोर। पुना सिक्किन आलर सिखरआ गे असकतियोर। नीम देवनागरी सिक्की ती निम्है कत्थन टूड़ा अरा पुथिन चिपतआ। ई कत्थन मेनर आ बेरिन्ता केरका मुन्द कुँड़ुख़र इदिन कोड़े बुझुरर कि पुना सिक्किन अम्बियर चिच्चर। दरा देवनागरी सिक्की तिम टूड़ा हेलरर। धर्मदास लकड़स अरा सामुएल रंकस देवनागरी सिक्की ती पुथी टूड़र चिपताचर की बेड़चर और इस्तले किम कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी देवनागरी सिक्की ती टूड़रा हेलरा। ख़ने बच्चकर कुँड़ुख़र अकय एम्बा सारचर दरा बचआ हेलरर। अन्तले गा कुँड़ुख़ टूड़ुर पाड़ुर हूँ ओगा पुरती पुथी टूड़ा हेलरर दरा पुथी चिपतआ ओरे नंजर। दरा होरमर टूड़ा बचआ गे ओरे नंजर दकी कुँड़ुख़ टूड़ुर पाड़ुर भी पुथी गुट्ठी टूड़ा गे अकय रिरियारा हेलरर और अकय टूड़ा हेलरर और एन्ने नम्है कुँड़ुख़ कत्था बेड़ना ओरे मंजा केरा। मुन्द एरदत। 1940 ईस्वी चान ती 1941 ईस्वी चान गही मझी नू डब्ल्यू जी आर्चरस धर्मदास लकड़स गही सहड़ा ती लील खोरा ख़ेख़ेल नामे कुँड़ुख़ डंडी पुथी चिपताचस। तो इसन भी नमा गे अख़ना चाड़ रई का डब्ल्यू जी आर्चरस धर्मदास लकड़स गही सहड़ा ती लील खोरा ख़ेख़ेल नामे कुँड़ुख़ डंडी पुथी चिपताचस। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी नेखा टूड़का हकी, तो डब्ल्यू जी आर्चरस गही। इदिन नमा गे जिया नू उइना रई, अख़ना चाड़ रई, ईद नम्है हनी बिड़ना नू मिनी, यानी परीक्षा नू मिनी। तो इन्नु कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही साही साही ता 2660 गोटंग डंडी रई। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही इया कै गो डंडी रई? तो 2660 गोटंग डंडी रई। इदिन भी नमा गे अख़ना चाड़ रई, एक नंबरिया सवाल नम्है हनी एकदा भी हनी परीक्षा नू बिड़ना नू मिनी चिई। तो मुन्द एरदत। 1939 ईस्वी चान नू कुँड़ुख़र लूरगरियर बीज बीनको नामे ती चंदो अतख़ा कागद ओथरआ ओरे नंजर। चंदो अतख़ा कागद ओथरआ ओरे नंजर। कब ते? तो 1939 ईस्वी चान ते। जोक चंदो यानी कुछ महीना उरखा दरा केरका कोहाँ लड़ाई बीरी ईद हूँ तेबरा केरा। ई मझी नू ई मझी नू बिहारी लकड़स गही कुँड़ुख़ डंडी और तेजू भगत, थोथे उराँव अरा जमुना भगतस गही चाजका कुँड़ुख़ डंडी हूँ बीड़रा। 1941 ईस्वी चान नू आर्चर साहेबस गही नीडम एंड the leopard, 1944 ईस्वी चान नू दी ब्लू ग्रोव अरा एमंग दी ग्रीन लिम्स मून्द गोटंग कुँड़ुख़ डंडी पुथी बीड़रा। इबड़ा पुथी नू कुँड़ुख़ डंडी गुट्ठिन अकय दव लेकन तिखड़ाचका रई। जूलियस तिग्गस गही कुँड़ुख़ सन्नी ख़ीरी, कुँड़ुख़ कत्थ ख़ोंड़हा अरा कुँड़ुख़ कत्थ जतरा मून्द गोटंग ख़ीरी पुथी हूँ चिपतारा उरखा। तो इबड़ा एका ईस्वी चान नू उरखा? 1944 ईस्वी चान नू। अब 1948 ईस्वी चान नू एरदत। 1948 ईस्वी चान नू जोक मिंजस गही कुँड़ुख़ कत्था सिखरआ गे मुन्ता पुथी चिपरा। 1949 ईस्वी चान नू धुमकुड़िया चंदो अतख़ा कागद चिपरा ओरे मंजा। तो इसन भी सवाल मिनी नमा गे, मेन्ना सवाल अख़ना गे ईद चिहुट नन्ना रई कि धुमकुड़िया चंदो अतख़ा एका चान नू उरखना ओरे मंजा, तो 1949 ईस्वी चान नू। ईद भी अख़ना नमा गे अकय चाड़ रई। ईद मुन्द एरदत। 1950 ईस्वी चान नू दौले कुजूरस गही टूड़का मुन्ता पूँप झुम्पा कुँड़ुख़ कत्थ डंडी पुथी बीड़रा। फिर मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान नू बीड़रा, तो ईद 1950 ईस्वी चान नू। इसन मेन मेन पॉइंट रई, इबड़न अख़ना नमा गे चाड़ रई, याद ननके लेहोके, जिहन नू उइके लेहोके। शांति प्रबल बखलस गही कुँड़ुख़ नैगस अरा कुँड़ुख़ सनिका खोर डॉक्टर मिखाइल तिग्गस गही टूड़का कत्थ अरा कत्थ बिल्ली ईदऊ बीड़रा। बिहारी लकड़स गही कुँड़ुख़ बेंजा डंडी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बीड़रा। 1956 ईस्वी चान नू सी बिलिसस गही एन इंग्लिश उराँव डिक्शनरी चिपरा। 1958 ईस्वी चान नू जगदीश त्रिगुनायतस गही टूड़का पुथी उराँव भाषा और साहित्य उरखा। तो इबड़द का एका ईस्वी चान नू उरखा? 1958 ईस्वी चान नू ईद उरखा इबड़द। अब मुन्द एरदत। 1962 ईस्वी चान नू एम बी एमेनिएवस गही Brahui and Dravidian Comparative Grammar चिपरा। 1964 ईस्वी चान नू शांति प्रबल बखलस गही कुँड़ुख़ कत्थ ख़ीरी उराँव भविष्य का वृत्तांत बीड़रा। फिर 1963 ईस्वी चान नू नारायण जहानाबादीस गही आदिवासी जीवन और साहित्य कुँड़ुख़ डंडी पुथी उरखा। अरा 1965 ईस्वी चान नू जस्टिन एक्कस गही सुढ़रना पुथी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बीड़रा। 1966 ईस्वी चान नू बिहारी लकड़स आदिवासी और लड़का आंदोलन टूड़ियस। तो तो इदिन भी नमा गे अख़ना चाड़ रई, 1966 नू बिहारी लकड़स आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ियस। ईद भी नम्है हनी बिड़ना नू मिनी। 1969 ईस्वी चान नू भिखराम भगतस गही आदिवासी पहाड़ा डहरे 1940 पहाड़ा डहरे। तो 1969 ईस्वी चान नू एन्देर मंजा, भिखराम भगतस गही आदिवासी पहाड़ा डहरे बिड़रा। मुन्द एरदत 1940 ईस्वी चान नू पॉल टोपनोस गही छोटा नागपुर केर आदिवासी चिपरा। तो छोटा नागपुर केर आदिवासी चिपरा एका चान ईस्वी नू, तो ईद 1940 ईस्वी चान नू। मुन्द एरदत 1976 ईस्वी चान नू श्रीमती स्वर्णलता प्रसाद हिंदी कुँड़ुख़ शब्दकोश नामे ती बकमोट टूड़िया। 1978 ईस्वी चान नू पी.सी. बेकस गही कुँड़ुख़ कत्थबिल्ली अरा इंद्रजीत उराँवस गही अयंग खली अयंग कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पुना किचरी कूरर उरखा। 1980 ईस्वी चान नू एडमंड कैम्पियपस गही माई उराँव कल्चर और बालदेव राम टोप्पोस गही करम डंडी बिड़रा। तो ईद एका ईस्वी चान नू इबड़त बिड़रा, तो 1980 ईस्वी चान नू। इदिन अख़ना चाड़ रई। एरदत अब 1981 ईस्वी चान नू जोक लकड़स गही मौसमी रागे तीन भाग अरा प्रो ब्रज बिहारी कुमारस गही कुँड़ुख़ कोस बकमोड़ पुथी चिपरा दरा बिड़रा। दरा कुँड़ुख़ कत्थपंडी तंगआ परदना डहरे नू उल्ला ना माखा नितकिम बिड़नुम केरा। फिर एन्देर मंजा, कुँड़ुख़ हनी नम्है कत्था कुँड़ुख़ भाषा भाखा उल्ला ना माखा एकदम दिन रात बिड़नुम केरा। मुन्द एरदत 1982 ईस्वी चान नू आह्लाद तिर्कीस चुरकी डहरे कुँड़ुख़ टूड़ियस। तो 1982 ईस्वी चान नू आह्लाद तिर्कीस एन्देर नंजस, चुरकी डहरे कुँड़ुख़ टूड़ियस। अब मुन्द एरदत 1983 ईस्वी चान नू। तो 1983 ईस्वी चान नू बोनीफास तिर्कीस उराँव सिंबल अरा पी.सी. बेकस कुँड़ुख़ कत्थबिल्ली भाग 2 कत्थायन टूड़ियस। 1984 ईस्वी चान नू पीयूष लकड़स, डॉक्टर बहुरा एक्का अरा प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही निमराजका पुथी भाखा झरिया पंचे खंधा नू चिपरा। एन्नेम 1984 ईस्वी चान नू आह्लाद तिर्कीस कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी और सोमरा नायगस कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी टूड़ियस। 1985 ईस्वी चान नू डॉक्टर फ्रांसिस एक्कस कुँड़ुख़ फोनेटिक रीडर अरा एस.सी. रॉयस उराँव रिलिजन एंड कस्टम टूड़ियस। 1986 ईस्वी चान नू एल.पी. विद्यार्थीस गही बिहार के आदिवासी, इंद्रजीत उराँवस गही पुना खोर अरा कत्थपंडी पुथी अरा प्रोफेसर पीयूष लकड़स गही अयंग जिया लीला पुथी बिड़रा। एका ईस्वी चान नू इबड़त बिड़रा, तो 1986 ईस्वी चान नू। इदिन भी अख़ना चाड़ रई। मुन्द एरदत 1987 ईस्वी, 1987 ईस्वी चान नू भिखराम भगतस गही पहाड़ा डहरे, देवचरण भगतस गही आदि धरम और जस्टिन कुमार एक्कस गही नम्है एड़पा उपन्यास पुथी बिड़रा। 1988 ईस्वी चान नू प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर गही दौ बिल्ली कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी चिपरा दरा उरखा। मुन्द एरदत 1989 ईस्वी चान नू प्रोफेसर पीयूष लकड़स गही कुँड़ुख़ कत्थपंडी, नारायण उराँवस गही सरना समाज और उसका अस्तित्व संगेम बोनीफास तिर्कीस गही दी स्माइलिंग उराँव पुथी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बिड़रा। 1990 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाषा प्राध्यापक साहित्य परिषद राँची तरले की कत्थ सोर अरा कत्थ ख़ीरी, होसने भगतस गही पहाड़ा डहरे और देवचरण भगतस गही अदिगर गही नेग धरम पुथी कुँड़ुख़ कत्था गे सहाड़ा मंजा। मुन्द एरदत 1991, 1991 ईस्वी चान नू कुमार सिंह खलखोस गही कर्मा धर्मा उरखा। तो कर्मा धर्मा पुथी एका चान नू उरखा, तो ईद 1991 ईस्वी चान नू। 1992 ईस्वी चान नू डॉक्टर प्रकाश चंद्र उराँवस गही बिहार के उराँव ख्रिस्तोफर अगस्तुस और विकास तिर्कीस गही आदिवासी धर्म एक परिचय अरा प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर गही चाला अखड़ा खोजका डंडी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बिड़रा। 1993 ईस्वी चान नू मिखाइल कुजूरस उराँव संस्कृति टूड़ियस। तो उराँव संस्कृति ने टूड़िया? मिखाइल कुजूरस। एका ईस्वी चान नू? तो 1993 ईस्वी चान नू, इदिन भी अख़ना चाड़ रई। 1994 ईस्वी चान नू एसी रॉयस गही The Oraon of Chota Nagpur, Joseph कांडुलनास गही छोटा नागपुर के आदिवासी, उनकी भाषा, संस्कृति और गोत्र उरखा। तो इदिन भी अख़ना चाड़ रई। फिर 1995 ईस्वी चान नू डॉक्टर नारायण भक्तस गही सिंदरी कुँड़ुख़ उपन्यास अरा फा अल्बिनुस मिंजस गही कुँड़ुख़ हास भासी कुँड़ुख़ कत्थ डंडी पुथी उरखा। इदिन भी अख़ना चाड़ रई। 1995 ईस्वी नू दू गो उरखा इबड़न। फिर 1996 ईस्वी चान नू जूलियस कुल्लुस गही मिंजुर झाइल, फा अल्बिनुस मिंजस अद्दी राजी झारखंड अरा सुधांशु शेखर मिश्रस और विलियम एक्कस मुड़मा जतरा बीड़रा। मुन्द एरदत। एन्नेम 1997-98 ईस्वी चान नू लाल राय निरंजन श्रीवास्तवस गही उराँव लोकगीत एवं लोक कथाएँ, डॉक्टर नारायण भक्तस गही ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की, पीसी बेकस गही कुँड़ुख़ दर्शन अरा कुँड़ुख़ परकला, बिहारी लकड़स गही आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो, नीलम टोप्पोस गही कुँड़ुख़ हिंदी शब्दकोश बकमोड़ अरा डॉक्टर नारायण उराँवस गही कैलगा बीड़रा। तो इदिन एक बार बढ़िया से इस्ते कुन इसन तक, इस्ते कुन इसन तक एरना ले होना रई। मुन्द एरदत। 1999 ईस्वी चान नू मंगरा कुजूरस गही करम नेग डंडी अरा करम एंड़ गोटंग पुथी चिप्रा। तो इदिन भी अख़ना चाड़ रई। 1999 ईस्वी चान नू मंगरा कुजूरस गही करम नेग डंडी अरा करम एंड़ गोटंग पुथी चिप्रा। मुन्द एरदत। 2000, अब इसन 2000 नू अंड़सकत एरकत। 2000 ईस्वी चान नू अल्बिनुस मिंजस झारखंड गही चीखना ओलखना टूड़ियस। ने एन्द्रा टूड़ियस? तो अल्बिनुस मिंजस चीखना ओलखना टूड़ियस। 2002 ईस्वी चान नू दौले कुजूरस गही मुन्ता पूंप झुम्पा द्वितीय, तो इदिन भी अख़ना। 2002 ईस्वी चान नू दौले कुजूरस गही एन्द्र पुथी बीड़रा? मुन्ता पूंप झुम्पा। मुन्द एरदत द्वितीय संस्करण। डॉक्टर नारायण उराँवस गही चिंचो डंडी अरा खीरी, सरन उराँवस गही आराध्या देव वृक्ष करम अरा उरखा अरा प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही कुँड़ुख़ बुझुर नखरना। एका ईस्वी चान नू उरखी रई इबड़ा? इबड़ा 2002 ईस्वी चान नू उरखी रई। बुझुर नखरना, कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था पुथी बीड़रा, इबड़ा 2002 ईस्वी चान नू बीड़रकी रई। मुन्द एरदत 2003 ईस्वी चान नू, 2003 ईस्वी चान नू डॉक्टर नारायण उराँवस गही तोलोंग सिक्की का उद्भव एवं विकास अरा राम कुजूरस गही बेंजा डंडी नपिंद्र लौछम लोक गीत टूड़ियस। ई मझी नू पुना बीनको पंचे डाँड़ा नू उरखा। 2003 ईस्वी चान नू सिकरा दास तिर्किस गोत्र राम कुजूर भक्तस उपदेश धरम डहरे टूड़ियस। इसन इबड़न टूड़ियर 2003 ईस्वी चान नू। मुन्द एरदत इसन अक्कुन 2004 ईस्वी चान नू इदिन अख़ना जरूरी चाड़ रई। 2004 ईस्वी चान नू कुमारी सरना उराँव गही डहरे कत्थटूड़ बीड़रा अरा ईस्वी चान नू फग्गु चंदो अरा खद्दी चंदो बीड़रा। तो इसन एन्द्र मंजा? 2004 ईस्वी चान नू खद्दी चंदो और फग्गु चंदो बीड़रा। इदिन अख़ना चाड़ रई। फिर मुन्द एरदत 2005 ईस्वी चान नू जीतू उराँवस गही कुँड़ुख़ उराँव का प्राचीन इतिहास, डॉक्टर फ्रांसिका कुजूर गही कुँड़ुख़ की अनगुंज, प्रोफेसर महावीर उराँवस अरा प्रोफेसर चौंटी उराँवस गही कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़, महली लिविनस तिर्किस गही सरहुल अरा कुर्दुला कुजूर गही सरहुल अरा कुर्दुला कुजूर गही लोकगीत कुँड़ुख़ डंडी पुथी बीड़रा। 2006 ईस्वी चान नू जीतू उराँवस गही पवित्र सिरा सिता नाल ककड़ो लाता बीड़रा। और डॉक्टर नारायण उराँवस गही खद्दी सरहुल, महेश भक्तस गही कुँड़ुख़ पुरखौती साही डंडी अरा डॉक्टर अगापित तिर्किस गही हिंदी कुँड़ुख़ शब्दकोश बकमोड़ पुथी चिप्रा दरा खोड़हा मझी नू उरखा। 2007 ईस्वी चान नू सरना उराँवस गही कुँड़ुख़ बिनती अरा धरम भजन पुथी डाँड़ा 1, जीतू उराँवस गही सिंधु घाटी कुँड़ुख़ सभ्यता अरा प्रोफेसर महावीर उराँवस गही आओ कुँड़ुख़ सीखे चिप्रा। इदी एका इबड़र एका ईस्वी चान नू चिप्रा तो 2007 ईस्वी चान नू और एका एका टूड़ुस गही चिप्रा इदिन भी अख़ना चाड़ रई। मुन्द एरदत, मुन्द एरदत 2008 ईस्वी चान नू गोपाल उराँवस गही खोर लड़ंग, बीनू नैगस गही सरना धरम जरिया और डॉक्टर शांति खलखो गही पुना डहरे और तेज कुमार टोप्पोस गही करम ओहमा, डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर गही बरचा ओन्टा रंप, संगे संगे महली लिविनस तिर्कीस गही करम डंडी पुथी टूड़रा। ईद एका ईस्वी चान नू? 2008 ईस्वी चान नू। एन्नेम 2009 ईस्वी चान नू डॉक्टर उषा रानी मिंज गही हिला खोल रागे कुँड़ुख़ डंडी और महली लिविनस तिर्कीस गही सिलगाई कत्थ डंडी, डॉक्टर निर्मल मिंजस गही इन्नेलता एड़पा उर्बनी ईद हिकी उपन्यास पुथी और बीनू नैगस गही सरना धरम झरिया अरा प्रोफेसर महावीर उराँवस गही खीरी झरिया अरा शांति खलखो गही कुँड़ुख़ तोड़ना अख़आ बीड़रा। अन्तले गा कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी पोक्ता मन्नुम केरा अरा लूरगरियर गही मझी नू अपटा मना हेलरा। फिर ईद एन्देर मंजा नम्है कुँड़ुख़ कत्था बीड़नुम केरा और लूरगरियर गही मझी नू टूड़ा गे अपटा मना हेलरा। मुन्द एरदत दरा टूड़ना पाड़ना गही तिहा परदनुम केरा और कुँड़ुख़ कत्थपंडी सौंसे ख़ेख़ेल नू बीड़रा केरा। 2010 ईस्वी चान नू जीतू उराँवस गही सिंधु घाटी कुँड़ुख़ सभ्यता और जनजातीय भूमिका, विमल टोप्पोस गही खीरी झुम्पा, डॉक्टर शांति खलखो गही कुँड़ुख़ सिखिरना डंडी, अगुवस बाखलस गही ओलग्गी, डॉक्टर नारायण भगतस गही पुरखा गढ़े अरा पुरखा कत्थ डंडी अरा डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर गही झारखंड ओन नजर अरा डॉक्टर हरि उराँवस गही हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा क्रियाओं का प्रक्रियात्मक अध्ययन कत्थन बीड़रा। तो ईद इबड़ा एका ईस्वी चान नू बीड़रा तो 2010 ईस्वी चान नू, 2010 ईस्वी चान नू। इबड़न भी अख़ना चाड़ रई। मुन्द एरदत 2011 ईस्वी चान नू, 2011 ईस्वी चान नू बेचन उराँवस नेपाल गही एंग्है पद्दा परमेश्वर उराँव नेपाल कुँड़ुख़ कत्थ गुट्ठी बकमो टूड़ियस। दरा डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर गही उड़ियारा पिंजड़ा ता मैना, फिर डॉक्टर निर्मल मिंजस गही कुँड़ुख़ ग्रामर, कुँड़ुख़ तर्जुमा, डॉक्टर नारायण उराँवस गही कुँड़ुख़ कत्थाइन अरा पिंजसोर, फा अल्बिनुस मिंजस गही कुँड़ुख़ ग्रंथ, भिक्खु तिर्कीस गही उराँव सरना धरम और संस्कृति और लालिम प्यारी गही कुँड़ुख़ भाखा शिक्षण एवं साहित्य चिप्रा। फिर इबड़र गही भी कुँड़ुख़ भाषा और साहित्य चिप्रा। मुन्द एरदत चिप्रा। पेसन 2012 ईस्वी चान नू एरदत। 2012 ईस्वी चान नू कुमारी सरना उराँव नेपाल गही मानी खीरी उरखा। ईद एका ईस्वी चान नू? 2012 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया नई दिल्ली तरले की सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था अबस्ट्रैक्ट्स शोध सार अरा कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया उड़ीसा चैप्टर तरले की निसान अतख़ा कागद हूँ बीड़रा। 2013 ईस्वी चान नू विमल टोप्पोस गही कोड़ा राजी लीला अरा महेश भगतस गही कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य, फिर डॉक्टर रामचंद्र रायस गही निमराजका उराँव समुदाय की कुँड़ुख़ एवं तमिल भाषा का अंतःसंबंध, यूनिसेफ तरले की मेरी भाषा में मेरी दुनिया कुँड़ुख़ हिंदी सचित्र बाल कोश बकमुड़ा और जनजातीय कल्याण शोध संस्थान मोराबादी राँची कल्याण विभाग तरले डॉक्टर हरि उराँवस अरा महेश भगतस गही निमराजका कुँड़ुख़ लोक साहित्य बीड़रा। फा जोहन लकड़स गही टूड़का कुँड़ुख़र गही दव चालो हूँ बीड़रा। तो 2013 ईस्वी चान नू इबड़त बीड़रा। अब 2014 ईस्वी चान नू एरदत। 2014 ईस्वी चान नू कुमारी सरना उराँव नेपाल गही डहरे, विमल टोप्पोस गही दई भोंगा उड़ारी प्रदेश कुँड़ुख़ खीरी, फा अल्बिनुस मिंजस गही खीरी मेना, फिर भिक्खु तिर्कीस गही कुँड़ुख़ चोन्हा कत्था टूड़र बीड़रा। दरा 2015 ईस्वी चान नू महेश भगतस गही कुँड़ुख़ भाखा और संस्कृति बीड़रा। और कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया नई दिल्ली तरले की अबस्ट्रैक्ट शोध सार चिप्रा। डॉक्टर निर्मल मिंजस गही टूड़का अरा सीता कुमारी गही निमराजका झरिया पंडी चिप्रा। मुन्द एरदत इबड़ा 2015 ईस्वी चान नू चिप्रा। कुँड़ुख़ कत्थपंडी गही कुन्दुरना, खतरना अरा परदना नू चन्दो अतख़ा कागद गुट्ठी गही हूँ अकय सहाड़ा मंजकी रई। इन्नु प्रोफेसर हरि उराँवस अरा महेश भगतस गही निमराजका अतख़ा कागद सरना फूल और बकपून हके। महली लियोनस तिर्कीस गही निमराजका सिनगी दई, छत्तीसगढ़ सर्जियस मिंजस गही निमराजका इंजरा और डॉक्टर ए तिर्कीस गही निमराजका नाम कुँड़ुख़त कुँड़ुख़ बकलूरिया ख़ोंड़हा दिल्ली ती बीड़रऊ कुँड़ुख़ कत्था बीड़रा। कुँड़ुख़ डहरे सौंसे ख़ेख़ेलता कुँड़ुख़ कत्था निसान कुँड़ुख़ बओत अबस्ट्रैक्ट शोध सार अरा मंजू बाखला गही निमराजका टेंको बेंको चन्दो अतख़ा कागद गुट्ठी गही मुन्द अड्डा रई। तो इबड़ा भी ई कुँड़ुख़ नू मुन्द अड्डा रई, बढ़िया अड्डा रई, एन्ने बअर की इसन तिंकी रई। मुन्द एरदत 1970 ईस्वी चान नू डॉक्टर निर्मल मिंजस गही नेम्हा चिहुट अरा घोख ती गोसनर कोहाँ लुरकुड़िया नू कुँड़ुख़ कत्था ही बचना ओर मंजा। तो इसन इदिन और इसन बढ़िया से इसन तेंगना की चिहुट नंजका रई का 1970 ईस्वी चान नू डॉक्टर निर्मल मिंजस गही नेम्हा चिहुट अरा घोख ती, नेखा चिहुट, नेखा सोचते डॉक्टर निर्मल मिंजस गही घोख ती गोसनर कोहाँ लुरकुड़िया नू कुँड़ुख़ कत्था ही बचना ओरे मंजा केरा। एन्ने ती पुना पुना पुथी टूड़ना गही चाड़ मंजा। कुँड़ुख़ लूरगरियर तंगआ घोख अरा सवंग ती टूड़ा पाड़ा हेलरर। ई मझी नू ढेर बग्गे कुँड़ुख़ कत्था नू कत्थपंडी बीड़रा। तो इसन सवाल भी ईद मेना सकी कि कुँड़ुख़ बचना एका ईस्वी चान ती ओरे मंजा, ती ईद 1970 ईस्वी चान ती। इदिन हनी बचताना ने ओरे नंजकी रई, तो डॉक्टर निर्मल मिंजस। और इदिन एका लुरकुड़िया ती ओरे नंजकादस, तो गोसनर कोहाँ लुरकुड़िया ती इदिन ओरे नंजका रअदस। मुन्द एरदत 1980 ईस्वी चान नू राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया राँची ती, राँची नू जनजातीय एवं क्षेत्रीय भाखा गही पुना खंधा कोलरा। तो 1980 ईस्वी चान नू एन्ने मंजका ख़ोख़ा कुँड़ुख़ लूरगरियर सन्नी कोहाँ अकय दव दव पुथी टूड़ा हेलरर। एन्ने मंजा बस कुँड़ुख़ लूरगरियर छोटे कोहाँ एकदम अकय दव दव पुथी टूड़ा हेलरर। कत्था खंधा गही सिलेबस नू 100 गन गही लघु शोध अरा 100 गन गही तंगआ टूड़का अपनी रचना गही मुठन नू अड्डा ख़क्खरा। इदी गही अड्डा ख़क्खरा केरा ने और टूड़ा हेलरर। एन्ने ती भाखा खंधा ता टूड़ू पाड़ू अरा बचऊ पेल्लर जोंख़र कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही उज्जना बिज्जना पत्त नू डंडी, कत्थडंडी, ख़ीरी, लीला, उपन्यास अरा नन्ना नन्ना पत्त नू टूड़ा ओरे नंजर। इसन अड्डा ख़क्खरा केरा बस और भी टूड़ा गे ओरे नंजिच्चर। मुन्द एरदत राना बेड़ा नू पेल्लर जोंख़र गही एन्ने टूड़का गुट्ठी कुदहा बग्गे जमा मंजा केरा। मतलब टूड़का पुथी कुदहा बग्गे हनी जमा मंजा केरा। एन्ने टूड़ा पाड़ा हेलरर बस। चाड़ रई इबड़ा हुरमिन चाजर की पुथी चिपतअर कत्थपंडी गही मुठन चीपना रई, चीना रई। इसन बआला की चाड़ रई कि नमा गे चाड़े इबड़न हुरमिन पुथिन चिपतअर कत्थपंडी गही मुठन चीना रई, होरमर तरा हनी बीड़ना रई इदिन एन्ने। मुन्द एरदत इसन संदर्भ चिच्चका रई, संदर्भ ग्रंथ चिच्चका रई। इसन संदर्भ ग्रंथ चिच्चका रई, इया इसन फिर से इसन नम एरा सकदत धुमकुड़िया चंदो अतख़ा ने टूड़की रई, तो इदिन आह्लाद तिर्कीस। फग्गु चंदो ईद एका ईस्वी चान नू बीड़रकी चा, तो ईद 2004 ईस्वी चान नू बीड़रकी रहचा। कुँड़ुख़ पुरखौती साहित्य डंडी ने टूड़की रई, महेश भगतस। चौथा नंबर, कुँड़ुख़ भाषा साहित्य एक परिचय, इदिन ने टूड़की रई, तो विजय आशीष कुजूर। पाँचवा नंबर, झारखंड भाषाओं की समस्याएं और संभावनाएं, इदिन ने टूड़की रई, इदिन टूड़कादस डॉक्टर वी.पी. केसरी। तो इसन थोड़ा सा इदिन नमा गे अख़ना चाड़ रहचा। और वीडियो दव लग्गो होले और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके भइयोर, और चैनल नू पुना रअदर होले लाइक सब्सक्राइब ननके चिके। ई चैनल नू एन ई लेखा दिम दव दव वीडियो तैते रहत रअदन। और भी अगर एकासेम वीडियो चाहिए होले कमेंट नू बआ सकदर, एंग्है जहाँ तक प्रयास रओ एन चीना गही चिहुट ननो। और होरमारिन दव उल्ला वीडियो लाइक ननके चिके एरते रअदर अकय जोर से मेहनत नना गे पड़ारी। एन्ने वीडियो साना का ओत्था कत्था लग्गा हेरी, ढेरे लंबा वीडियो मनी काली होले। तो होरमारिन दव उल्ला और भी कुँड़ुख़ भइयर गुसन नीम शेयर ननके चिके, ताकि अबड़र भी जुड़रोर और नम्है कुँड़ुख़ बचना नू अबड़र भी रिझ होआ ओंगोर। होरमारिन इन्ना दव उल्ला। वीडियो एरा गे धइन बागदन।